राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। के कमारे सो, ठीक ठाक सो सारे? तो जुट रहे हाँ काम का, तड़के आला का। कित्ता भाई जोर करण की जगह नी, कित्ता खड़ी हूँ सूं, उड़ै खुड़का हुआ सै, ये बाहर दिखाऊं थी, इसका लाग रहे थे सफेदी का छाणन का, और भीतर यो छोरा लाग रहा है रसोई में। रसोई का नीचा लुआवां सां ये कुआड़ी सी, पलाई सी की होया करें, ये पूरी तैयार हो लेंगी जब दिखाऊंगी। इब तो ये लाग रहा सै बनाण के, कल तो फ्रेम सा बनाया था, और फिर इसका बीच का पलाई लाग जाएगी, तो न्यून काम हो न्यून आले खोल ले, न्यून हो न्यून आले खोल ले। नीचे का बीच में तो या इसका लागी वा चैनल सा बोल्या करूँ वो, और बाहर फिर यो लाग गया नीचे, बाहर के इसका वो लाग गए पहिए से हो सैं दो छोटे छोटे, वह लाग गए। तो रोटी टुक्कन है सब क्या है ना, वार हो रही है, रसोई का काम हो लेगा जब जाके ना कि मैं काम करिएगा। और बाहर भीतर लाग रहा है, लागेगा लाग रहा है कि यो जचा दिया सामान समून, ये ड्राम जचा दिए, वो घोड़ी से बोल्या करूँ, वो तो गए कोनी भीतर न। फिर उल्टे वो काढ़ के नर ये जचाए ड्राम इनका ऊपर का, फिर ईंट ते किनर यो ला दिया, अरे बेड बाड़ ढक दिया आड़े, इसका आड़े करवा दिया। ये आड़े छाण लाग रहे हैं। न्यू नी बेरा कौन सी क्लिप की तोड़ जुड़ रही सै, कौन सी कोड बर बनी सै, कोड बर लकड़ी है, कोड बर एडिट होई है, कुछ नी बेरा। बस करड़ा काम हो रहा है, कती रेल तो रही सब बने। और सांझ ताई देही का हो जाए धेला, ऐसा काम छेड़या है, लगता सांसा कोनी लेण देंदा। एक खत्म हो सै, इतने सोचा एक दो दिन आराम करांगे, इतना दूसरे ने लिया हो सै, फिर वो करके जाए, इतना तीसरे ने लिया हो है। करड़े काम हो रहे हैं। एक क्लिप दादी की काढ़ी थी काल की, वा परसों की थी, वा बेरा ना कड़ै रहगी, रहगी के कटगी, टोण लागी। जब सारे मखा मिस्त्री हो रहे सैं, बारण लाग रही थी उन जचाण टुकड़ियां न, बारण का आगे खराब टुकड़ी थी जो पहले की शुरू में लाई आड़ै जब की बच रही थी वह, तो वो बाहर काढ़ की गेर दी थी सारी, इस कमरे में धरी थी जो इब नया बनाया सै। और वो सार जचा करी और अपना धर एक दो लंदा सा बालू रेत नू भीज रहा है, उसका टेक दे, न्यू लाग रही थी। यो आड़ै लाग रहा है फट्टी काटण, इसमें तो ये जंगलियां का जाली लाणी सै, उनका लाण खातर फिर इनका रंदा मारण लाग रहा है। और न्यून दादी लाग रही है, चाकी चला रही है, डांगरां का चून पीसण। तो मखा भाई पहले एक बार रसोई का कर दे, बोल्या काकी पहले यो कर ल्यूं काटा पीटी आला, फिर घाम आ जाएगा आड़ै, घाम में बणै कोनी गा। चल तो ले मखा भाई यो कर ले। अर यो ही तोड़ कूलर चालै है, तोड़ आ रही हूँ साइड में न, इसका भी खुड़का सुणदा होगा। और न्यून वो छोरा लाग रहा है, उसका खुड़का सुणा है कि जा मखा बाहर जाऊँ तो फिर चांदणा मनै दिखै कोनी कि मैं इसमें कुण के करण लाग रहा सै। न्यू फिर काम के में चाल्या रहा, घर में बोली के में जाएंगी, न्यू रासे छड़ रही सै। मखा भाई ठीक सै तो यो कर ले, न्यू सांझ का बाहर होगी। सांझ का तो फिर डब्बा भरया धरया था रोटियां का। मखा बाबू बेटियां की इनकी तो ये सेक दूंगी, मखा म्हारी छेई बना लूं। दादी की मेरी फिर छेई बना ली। या क्लिप पहले की थी और या पाछै जोड़ी सै, और वा पहले में जोड़ दी। पहले में बताऊं थी ना कौन सी क्यूकर जोड़ेगी, तो यो न्यू फ्रेम बना दिया, तख्ते पड़े थे घरां, उड़ै तै ठा लिया दो तख्ते, और न्यू फ्रेम सा बन के इसका बीच में चैनल ला दिया, और फिर ले वो पलाई आके नर वा लाग गई इसका बीच में, उनका पहिए लाग गए। तो सस्ता से हम अपने दोनों काम हो गए। इसा काम हो जाए भी बोल्या सांप भी मर जाए, लाठी भी ना टूटे, तो ठीक हो जाए, काम चल जाए दाऊं सिर अपना। तो यो स्यामी आड़ै लॉबी का मैं ओपन हो गया, तो न्यू इसमें सौदा सपटा धरया, न्यू दिखी जा स्यामी, थोड़ा अच्छा सा ना लागे, तो मखा ल्या इसने भी गले कर दिया। मखा यो वो ऊपर का सिराणा कटवाया था, वो दिखाऊं थी। ये इतनी खियाड़ा भी हो रही है, इसका तो लेके मिला देंगे। वो ऊपरला तो सारा ही खराब हो रहा था, डगडग हाल था। ले ले, ठीक कर दूंगा काकी इसने। मखा ना भाई, ठीक कोनी करना, तो न्यू कर इसने काट दे दे, मखा काट दे। यो डब तेरा, मखा इतना यो तो राखणा ए था जो पड़ेगा जो इसमें तो बॉक्स सै। ज्यां तै यो ऊपरला मखा भीत नै और खराब करै सै, कित लकड़ा नै कित ओड़ै हाल्या टहल्या जा नै, काट रहा इसकी मखा। तो यो कटवा दिया, बाहर टेक दिया, फिर यो ठा के लेवांगे ले इसनै भी किमे न किमे काम। अर थारा कोई ध्यान में आवै के भी यो काम ले लिए हो तो तम बता दियो, अर ना फिर मैं तो सोचूं देखूंगी, फुर्सत लागेगी जब। यो न्यू हो रहा था, कति खराब हो गया सारा। भीत के आए नाड़ उस दिन लाया था, अर 5 साल हो गए, उस दिन का यो हट्या ए कोनी। अर भीत आली जणू सेब तो रहवै थी, तो यो हाल हो गया इसका सारा, न्यू लकड़ लकड़ के आण लाग गए। फिर मखा के करांगे भाई इसका, इसका फिर और पलाई लागेगी, पूरी खूब आए तो होगी, खर्चा लागेगा। काट मखा इसनै एकलो काट रहा दे, तो यो न्यू करवा दिया। अर फिर यो आड़ै लाग रहा था उस टाइम पलाई में तो निशानी सुन ला के उसनै काढण, ये बोल्या बड्डी दे दी, 6-6 इंच की, कहा कि 30-30 इंच की चाहिए थी। मखा ले भाई 6 इंच नै अपणा काट ले तो काट की ना। अर ये आड़ै फट्टी बणा राखी थी कुछ जंगलियां का लाण की, अर एक उसका जो यो काट्या सा ना बेड, इसका ऊपर का ला दूंगा बोल्या एक पट्टी। ठीक है तो मखा भाई, फिर आड़ै यो सफेदी आला लाग गया था। मखा ले यो तो ठीक काम हो गया, वो कुच्ची सी ना आंदी, बुरशां तो होण लागी सफेदी भी, उनमें घणा छड़दम उतर जांदा, सफेदी भी घणी खिंडदी, अर वो खराब भी तावली हो जांदी। पहिए चांदी, टेम का गेर बदल जा है सिस्टम सारा। और कुण आ रहा सै? बेरा न। यो चापा है मेरा, तो आड़ै भी दिख गया कोई ना कोई, जंगल में भी, खेत कानी भी। अर एकदम फिर न्यू भूल ज्या कुण सा काम करण लाग रही हूँ, न्यू ना मुँह बाकी खड़ी हो ज्या। फिर न्यू कहोगे, ये उल्टे सीधे काम क्यों करया करै? या फिर पाछै की थी, एक क्लिप ला दी थी तो को सारी ला दी थी, बस रूम में दिखा दी, ये एक लोगों की ला रखी थी। फिर मखा न्यू तो को काम चाल ना, दादी बाट देखदी होगी, मखा 9:30 बज गए, रोटियां का तो टेम हो गया। फिर वो स्याही धरी थी सांझ आली, मखा ले दादी नै तो ये दे द्यां, खा लेगी, राजी होगी, खा लिया करै। दलिया हो चाहे खिचड़ी हो चाहे कोई भी चीज़ हो, ये रांधीण मतलब रोटियां तै न्यारा, उन्नै राजी होके खा ले। मखा ले या दिया आवां इतनै, अर रोटी बनेगी जब रोटी खा लेगी। असल इब दोपहर ए खागी, इब तो खा भी कोनी कोई सी चीज़ भी हो, वा खाया पाछै फिर और कोनी खा। तो घाल की नी येर गेर की मीठा अर दिया आई थी दादी नै, तो फिर मखा ल्याई कि मैं बाहर काढ़ ल्यां सौदा, मखा न्यू आड़ै के तान बाजै है। छोरा आओगा मखा सीत लेणो बेबे आला, गुड्डी आला, तो मखा घी काढ़ द्यूँ, नहीं फिर पाछै जोटा लागेगा, फिर काढ़ना पड़ेगा। फिर बाहर धर की ना फ्रिज धोरै घी काढ़्या पहले में तो, अर फिर सारा सौदा उड़ै ठा ल्याई, चून भी छाण ल्याई, अर चटनी बनाण का भी ल्याई, सब्जी बनाण का भी टेम नहीं लागदा। करड़े दुखी हो गए जमा चौकस, मखा ल्या चटनी बना ली भी सांझ के, बल्कि चटनी भी कोनी बनाई, मेरे छौंक दी उनकी। मखा आज तो इज्जत खा लो, वार घणी होगी। मखा भीतर रसोई में काम चल रहा तो फिर रसोई में पाए नहीं टेका तो बने के खाण का। वा चुटकुला कहा करै, वा उसाली बन गई हो, कहा करै एक की जाट की बाणिए की, बोल्या हाथ धोण पर जिद्दी लाग गई। अब ले भाई, पहले वो बाणिए का छोरा आ गया, बाबू दुकान का टेम हो गया, चल बोल्या घर। हाँ भाई बोल्या, न्यू कर दिए, न्यू कर दिए, जोत बत्ती कर लिए, कोई आओ तो वा चीज उस बार दे दिए, वा उस बार। बोल्या मेरा नहीं बेरा, सांझ भी हो जाए। फिर वो जाट की भी टोपड़ी म्हैंस नहीं होवे थी। बोल्या बाबू आ जा न, म्हैंस नहीं होवे है। बोल्या भाई फलाणा का जोटा हर करवा लिया और फिर आके न भाई अपना पानी पात प्या दियो, नुहा दियो और भाई ब्याह हो जब गुड़ बाजरा गेर दियो। और मेरा नहीं बेरा कोई आऊँ, जब दे खड़ा हो गया बाणिया तो बोल्या ऊत का ऊत, साल साल भर की शर्त निभाया करै। तो भाई वो सौदा हो गया। फिर पहले दादी ताई वो तो स्याही तो दी, मखा रोटियां का नहीं बेरा कोड पर बनेंगी, के टेम हो जाए। मखा फिर सोम आ जा दादी का देख, दोपहरा कर दिया रोटी को पोवन, बेरा ने के कराई जा, तो के करी जा। कल सांझ का ही कह रही थी। पहले मैं तो नहीं सोची इसका लुआवा थे, बोल्या तलन झुका सके या, बोल्या हाँ माँ तलन झुका है या, अक्कल मार दे जब भाई बूढ़ी लुगाई सके मैं कह वाई जच ज्या। तलन झुका है, बोल्या ज्या तो सपोर्ट दिवाऊँ सूं। फिर अपना बैठी बैठी देखी गई, फिर वो पलाई लागण लागी ना। जब बोल्या यो के करवाओ सो, तो बोल्या या न्यू कोई पलाई भी लुआ दे। जब न्यू समझ में आई गयो तो यो सिस्टम सै। फेर लाल मिर्च थी, उसी साबत हो रही थी इसमें, फ्रिज में पड़ी पड़ी है, वो ले आई थी। अर वो चीर की ना, अर नमक गेर की फेर वो कूट दी। फेर टमाटर, प्याज, ये चीर की दोनों चीज, अर ये कूट दी। उरा नै यो जड़ा यो ढक्कन सा दिखे, आड़ै बाल्टी धरी है दूध आली, अर इस तक बेलौणी धरी है। मखा आड़ै कर ल्यां अपने मोटे मोटे काम, फेर ये ले रोटी बनानी रह जाएंगी। अर फेर कोई लिकड़ैगा, मखा यो सारा काम करके ना, जब मखा रोटी बना ल्यांगे अपनी। अर मौसम किम करण नहीं दिंदा, आज फेर बादल करी खड़्या है। चलो इतना मखा भीतर भीतर की तो बनेगी, कर ल्यां मखा काट बाद, इतना मखा बाहर की पाछै हो ही जाएगी। क्यूकर के करके छोड़ेगा। और कई दिन ताईं बतावैं सैं, 3 तारीख लग बतावैं सैं, 3 तारीख ताईं चालैगा बोल्या यो न्यू सिस्टम बूंदाबांदी का, तो इबकै तो मखा यो मार के छोड़ेगा के 3 तारीख। मखा सारा ये महीना गया यो तो, 1 तारीख नै लाग्या था बरसण और 28 हो गया आज, तो दो ही दिन रह रहे हैं, महीना हो ही गया सारा, के कसर रहेगी। तो आड़ै प्याज चीर लिए मन्नै, टमाटर चीर लिए, अर भीतर वो मिस्त्री लाग रहा है सफेदी आला, अर बाहर लाग रहा है रसोई में काट आला। अर मैं अपना बीच में एक सामान नै एक बार न्यू ना धर के आऊँ सूं, एक बार न्यू ना धर के आऊँ सूं, न्यू जुट रही हूँ। अर तड़कै ही लागू हूँ, रेल बन ज्या है, यो चीज भी ठा के धर दिए, यो काम न्यू कर दिए, यो न्यू कर दिए, उन मतलब ना ध्यान रहवै, एक भी रह जा तो 1 मिनट लागै घसट देसी, आके न्यू कह दे, तन्नै यो भी नहीं करया, के करेगा तू? न्यू कह के गया था, न्यू कह के गया था। ठीक मखा, काम सारा करा ले, मखा फेर या किया रह जा, तन्नै यो भी नहीं करया। आराम तै न्यू कोनी कह के भई या चीज छोड़ दी या और कर दे या उठा दे। तरपाल पड़्या था उस पर, बेड पे, वो बिछाणा रह रहा था। मखा पहले मिले यो सिरहाणा का करवा दूँ, मखा भाई फेर सफेदी आला बड़ैगा आड़ै, पहले यो काट दे मखा, अर फेर मखा इसनै पाछै बिछा देंगे भी, न्यूं न्यूं सरकाणा पड़ै कितै कितै। तो ये ल्यान्दी है, तन्नै बोल्या यो भी नहीं बिछाया का तरफ, कह के गया था इस पे बिछा दिए। अब मखा इब बिछा ले, बोल्या मैं तो बिछाऊंगा, बिछा ले तो मखा अपना बिछावेगा तो एक दिन ना करूँगी, मखा उस दिन बेरा पट जाएगा कि मैं करूँ सूं कि नहीं करूँ सूं काम का। घर आला भी हो जा सारा, अर फेर कती गैल खड़्या रहणा पड़ै हर एक काम कै। खुद बिना तसल्ली कोनी बैठै, अक यो काम किस बड़ो होगा, अर साच्ची में गड़बड़ भी हो जा है, जिसनै भी ना देखूँ काम नै उस समय के मन के मैं फेर पाछो ठीक हो कोनी, तो इसतै अच्छा एक बार काम कानी भाजूं, एक बार उस जो करै है काम उस कानी भाजूं, न्यू कर करके नर करवा ल्यां फेर अपना सारा। एक फट्टी थी जिकर उसमें जंगल में लाऊंगा बोल्या, पूरी मोटी मोटी काट रखी थी, वो काट रहा था, काट रखी थी, गिरा क्यूकर बोल गई। फेर मखा ना भाई, ये तो घणी बड्डी सै, एक की दो बणा मखा इनकी, पतली पतली छोटी छोटी पट्टी भतेरी मखा जाली कै ऊपर का तो। जब ले तो बोल्या कि ये बड्डी बणा दूँ, छोटी बणा दूंगा। जब कटवाई वो उस पर, जब बलसर ढाल लागी वो, तो रह जाए कसर कई कामां की कोनी, सूत बैठदा खुद बिना। अर फेर उड़ै खड़ी हो ज्या तो फेर घर आला रह ज्या है, अर जो और बाकी के रह ज्या, इब भीतर लाग रहा वो कमरा तो साफ हो गया, खाली कर दिया, मतलब री बाहर लॉबी का जमा कती भरया खड़्या है। उसका सामान काढणा, अलमारी का काढणा, सारी का। साहिल नै रुक्का मारूंगी, उसनै लाऊंगी गैल, असल एकला पर कढवाऊंगी। अर पहले बणाऊंगी रोटी, रोटी बणा की खा की, अर जब लागूंगी और काम को कहा कर, बोल्या पेट में पा है, तो किम पेट में ना पड़ेगा तो फेर काम भी कोनी बणै न्यू तो। फेर चटणी बणा के धर दी, चून भे के धर दिया अर घी काढ़ दिया था। अर इब ले रोटी बणा लेंगे, उड़ै आला काम पूरा होंदी है। फेर अपणा खा की नर 2-4 मिनट टेम मिलेगा तो अपणा आराम कर लेंगे, अर ना फेर लगते जुट जावांगे आराम नै। तो लेके जगह बस वो करण नै हो रहा है भीतर कमरा में, इतना लॉबी में आ लेगा। तो पहले करके आवाज हो रही, साहिल नै रुक्का मारूंगी और उस पर कढवाऊंगी, फेर मैं इतना रोटी बणा दूंगी। हो जाएगा ले मखा, होणा था ये सारा, लगता हो जाएगा और बढ़िया मखा रांद कटेगी। बण जाओ बस काम एक बार यो। छेड़ा छेड़ तो ल्यां बस, गुआ छिछी हो जा है। घर में रंधी रंधी काम करवाणा कति गू खाणा काम सै। कुछ नी बरसे ढाल हुंदा, बिरानी माटी हो ज्या कसूती करड़ी। काम तो करवाणा हो ना, तो पहले ही करवावै। पहले में के, पहले में तो करवाया था ही, बीच में कुछ करांगे तो ये तो सफेदी सफेदी होवेगी, तो वो तो रंधी रंधी होवेगी। सारा सामान काढ़ के भी कित धरां, फिर बिरानी माटी घणी हो जाए है। फिर के महंग का काम ना करणा, बाहर सौदा ना ठाणा, उसमें भी दिक्कत हो जाए है। बेड का सिरहाणा लाग रहा, सरका नै एक उन बेड भरे दोनों भीतरले, ला बोल्या हंगा, सरका इसनै गैल नै, मखा हाथ भी नी लाऊं। बेरा रहा भाई, बोझ कोनी ठाणा, इतना भरे बेड नै, न्यू कह सक ठा इसनै। कायम लागदी है, न्यू भूल जाएगा इसनै करणा सै अक ना करणा है यो। अर जणू सारा ए कर देगी या एकली ए। बाहर लिकड़ आई फिर मैं तो। पेट दुखण लाग जाए जब भाई, अर गांठ सी बण जाए, न्यू दर्द होण लाग जाए उस टाइम पर। के कोई नस नास फूलै सै, के दिक्कत हो है, बेरा कोनी, या लगती मेरै परमानेंट रहगी, बंधे गई या। तो हंगा का काम, बोझ का काम तो करे कोनी सकदी। अर फिर भी ना सरदी, एक आधा, एक आधा फिर भी कर द्यूँ हूँ। चाली जागा ले न्यूए, बड़न नै हो रहा है तो। फिर और साफ सफाई का न्यूना न्यूना कितना सामान डगाणा करणा है, वो करूँगी। फिर बालक आ लेंगे जब, कपिल रिताक्षी आया पाछे, साफ सफाई तो मैं कर दूँगी। बोल्या, मम्मी मोटा मोटा कर लियो इब।